खोल दे खोल बड़ा टुकुर टुकुर देखा था ना आम चूसे के बात तो आम चूसे के नाम पर बड़ा स्पीड में चल दे वाला लोग। अरे आराम से होले होले चले का ना तो गाड़िया ना एक्सीडेंट हो जाई। मिले खाती हमारा से आइलू तू खटाल उ तो खटाल पर मिले खाती आइल बा उ बात तो ठीक बा। देख के भागो ताड़ू खाली एगो गाल कुछ ना तो हमारा लड़वा पर ले ले तारा मेहराड़ी के मिर्चाई रगड़ो ये फ्री में मिल जाता का यो का कम बा। बात तो सही है। हाँ बोल बाकी दूरे से बोल न तो कब भीतरी घुस के निकल जाई ये अभी ना 9 महीना बाद पता चली। अरे तोरा बहिनी के शनिचरी पूजो भाग जल्दी न तो तारा बिल्ली के झिली फाड़ के कब निकल जाई तोरा पता भी न चली। इनकर लुंगी में नाक बा। ये बड़ी अच्छी बात कही आप। का भाई लोग तहन लोग के का लागता जाई नीचे कमेंट करके बताई। मिला तानी अगले वीडियो में तब तक बाय बाय टेक केयर।